जय जोहार छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हूँ काव्या और आप मन देखत हव मोर छत्तीसगढ़ न्यूज। पुलिस के बड़ी कामयाबी, फिल्मी अंदाज म युवती के अपहरण करने वाला चार आरोपी धराइन, युवती सकुशल बरामद। सरगुजा पुलिस ह मुस्तैदी देखावत युवती के अपहरण के गुत्थी ला चंद घंटा म ही सुलझा लिस हे। काम ले घर लौटत युवती ला कार म जबरदस्ती उठा के ले जाए वाला चारों आरोपी मन ला पुलिस ह धर दबोचे हे अउ लड़की ला सुरक्षित बचा लिस हे। ए पूरा घटना के सीसीटीवी फुटेज घलो आघू आए हे, जेकर ले सनसनी फैल गे रिहिस। का रिहिस मामला? बीती सांझ गांधीनगर थाना क्षेत्र म ये घटना होए रिहिस। एक युवती अपन काम निपटा के घर लौटत रिहिस हे, तभी कार सवार कुछ अनजान मनखे मन ओकर रास्ता रोकिन अउ ओला जबरदस्ती कार म बिठा के फरार हो गिन। जइसने पुलिस ला आए अपहरण के खबर मिलिस, सरगुजा पुलिस तुरंत एक्शन म आइस अउ चारों कोती घेराबंदी शुरू कर दिस। मनेंद्रगढ़ ले धराइन आरोपी। पुलिस ह तत्परता देखावत पीछा करिस अउ एमसीबी जिला के मनेंद्रगढ़ म घेराबंदी करके चारों आरोपी मन ला गिरफ्तार कर लिस। पकड़े गए चारों आरोपी मध्य प्रदेश के राजगढ़ के रहने वाला हे। पुलिस ह ए घटना म उपयोग करे गए कार ला घलो जब्त कर ले हे। सोशल मीडिया ले शुरू होए रिहिस जान पहचान। पूछताछ म पता चलिस हे कि युवती अउ आरोपी मन के जान पहचान सोशल मीडिया के माध्यम ले होए रिहिस। बताए जावत हे कि युवती अउ आरोपी के बीच शादी के अनुबंधन घलो होए रिहिस। फिलहाल गांधीनगर पुलिस आरोपी मन ला अंबिकापुर ले कड़ाई ले पूछताछ करत हे। गांधीनगर पुलिस के कहना हे कि मामला के हर पहलू के जांच करे जावत हे। युवती ला सकुशल ओकर परिवार ले मिलाए के प्रक्रिया जारी हे अउ जल्द ही ये पूरा मामला के बड़े खुलासा करे जाही। अपराधी कतको शातिर होय, सरगुजा पुलिस के नजर ले नइ बच सके। चंद घंटा म आरोपी मन ला पकड़ के पुलिस ह सुरक्षा के भरोसा दिलाए हे। जय छत्तीसगढ़।